बेटी पहुना होगे, ले पहुना होगे, आज ले हमर घर बेटी पहुना होगे। दाई ददा के दुलौरिन बेटी, छोड़े अंगना दुआर हो, ले पहुना होगे, आज ले हमर घर बेटी पहुना होगे, ले पहुना होगे, आज ले हमर घर बेटी पहुना होगे। रोए लगे माता पार्वती। अब मइके छोड़ही त रोही जी। हाँ, कन्हो माता अपन बिदा होथे, सब के सब रोथे। कन्हो हंसत हंसत बिदा होथे। अरे हमर बिहाव होथे। सब के रोथे ना, अपन मइके छोड़ही त नइ रोही का। माता पार्वती रोए लगे, मैना माता रोवत हे। अब माता अपन एक कनिक रोथे, तहन पल्ला ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। अब हमर छोकरा मन के सोफारा पड़ गे हे दादा। तब ले नइ निकले। अब कई मन ला एक कनिक कोठी बात चाहिए ना, अइसे कि तहन पल्ला ले बांधा फूट, आंसू निकल जाथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अरे धर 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 धर, माता पार्वती के आंखू ले आंसू बरसत हे, रोवत हे। ए डहर नगर के नर नारी मन सब अपन अपन डहर ले भेंट देथे, कन्हो लुगरा, कन्हो बेलाउज, कन्हो साबुन खोखा, कई झन मन मंजन डब्बा धरा देथे। त बेटी ल बिदा करत ते मंजन ला धराही जी, नशा चीज ला भेंट नइ करना ना। अरे कपड़ा लत्ता देबे तेला पहिनही ओढ़ही, साबुन सोटा नहाही खोरही, वो मंजन डब्बा देबे तेला कइसे कर? नशा चीज भेंट नइ करना ना, ओकर ले 2 रुपया दे देबे, चॉकलेट के खाही बेचारी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। नशा चीज ला भेंट नइ करे के ना, त कोन मन देथे वो नशा चीज ला? वो ओकर भौजी लगता रथे तीना। आओ, ए नोनी, जतका बेर चुलुक लागही, ततका बेर दबा लेबे, अउ चिरिक चिरिक करत रहिबे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। माता राम मन उसने थूकथे चिरिक ले, अब अब्बड़ दुरिहा फेंकथे, चिरिक ले करही ते। अउ छोकरा मन उसने नइ कर देता, वो मन सीधा करथे, मंजन कान धो दी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त नशा चीज ला भेंट नइ करना ना, ओकर ले 2 रुपया दे देबे, चॉकलेट ले खाही काबर, नवा जीवन बसात हे, तेला नशा चीज ला भेंट मत करो ना। सुंदर बेटी ल बिदा करे लगे, नगर के नर नारी मन सब अपन अपन डहर ले भेंट दी, बास्केट में सब सामान ला जोरिस माता पार्वती। अब बास्केट में सब सामान ला जोर के नंदी में बइठ गे गा, नंदी ल बड़ा सजा हो गे, काबर अतका दिन ले सिंगल पैंट रेंगत रहिस, अब तो डबल हो गे, ददा बइठे हे अउ दई घलो बइठ गे। अब एक झन के मुंह में बास्केट, नंदी कथे, "ए ददा, हम कइसे कैलाश पहुंचबो?" भोलेनाथ ह सांप काट लेही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब तो नंदी महाराज लेगे लग गे गा, ये दे गर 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 भैया, नंदी जावत हे, ये दे कैलाश पहुंचे, भोलेनाथ दुनिया के मन शिक्षा देथे ना, कभी भी नावा नवा लेवा के लेगो, तब डायरेक्ट घर में लेगना। त आजकल कहाँ पाबे दा? वो नवा नवा दिन कहूँ पीछू डहर बइठे, त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नइ रहा। अउ बढ़ाओ क्या? ज्यादा झन बढ़ा दो, झपा जाथे, मर मुरा जाथे। अरे, जतका सामर्थ्य ततका चलाना चाहिए। त नहीं, वो पीछू डहर कहूँ बइठ जा रथे, त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नइ रहा। अउ वो रद्दा कहूँ होटल देख डारही नहीं, त ओकर बबा नइ छोड़े। चलो, भजिया वजिया खाबो, भजिया। त नवा नवा नीला काय बता गे हे, लक्ष्मी के स्वरूप। अउ वो रोवत रथे, चल देथे, चल कहात ले। त नवा नवा नीला लक्ष्मी के स्वरूप बता गे हे ना। अउ लक्ष्मी के धुर्रा कहूँ होटल में झर गे, त तुँहर घर में का झरही, वो लक्ष्मी के कीमत हे का? वो तो खां खां पर गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया। त कई दिन जाने बूझे होटल वाला रथे, ते मन पइसा नइ ले, ले जा, गंवा जा बेटी, मोरो बेटी अस का तो 15 रुपया ले काय करही, जिहाँ बइठ के लक्ष्मी नाचथे, इधर आ जाओ। ओदे मन लगा। इधर आ जाओ, लजाओ झन, भगवान के दरबार में लाज शरम पर्दा मत करो ना। लजाना हे त नाचा देखे बर लजाहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इधर आ जा, बइठ जा। अब बड़ ले देखा तुम कर खड़े हो। अब खड़े रही त हमरो आत्मा दुखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। आ जाओ, जतका भी बाहर बइठे हे, भगवान के दरबार हे, ओकर दरबार में लाज शरम पर्दा नइ होना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो एक बार ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, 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 गोविंदा। नाचना हे ना, सबने भगवान के नाम लेना हे। मैं शुरू से लेके हूँ ना, राम भजन का केवल मनुष्य शरीर, भगवान के भजन करे बर मनखे तन प्राप्त होहे। ये तन ल पाके कहूँ भगवान के भजन करे, त समझ के जीवन बेकार हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये कहा, अउ सीधा डायरेक्ट दुनिया के मन शिक्षा देथे, कभी भी नवा नवनी लेवार लेगो, त डायरेक्ट घर में लेगो। अउ कोनो जगह नइ रोकना हे ना, त आजकल मन होटल में चल देथे, त नवा नवनी ला होटल में लेके जाबे, त वो लक्ष्मी के स्वरूप माने गे हे, अउ वो लक्ष्मी धुर्रा होटल में गिर जाही, त तुँहर घर में कुछ चीज गिरही? वो तो लक्ष्मी के कीमत घट गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब तो घर में अउ कलश में मढ़ा रथे, महुआ घोर के राखे रथे, अउ पद चिन्ह बनाथे, कलश ले बेटी उंडा के तहन हमर घर चीज बल बलाई। काय सेती लक्ष्मी के स्वरूप माने गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। डायरेक्ट कैलाश पर्वत में लेगी, अउ कैलाश में लेके भगवान भोलेनाथ, अउ कैलाश में देखा दिस माता पार्वती, ये दे पार्वती, इहिंचे रहना हे, बने असन पथरा ल देख, अउ बइठ किहिस गा। अब पथरा ल देखा दिस, अब पथरा ल देखा के बइठ गे, अब भगवान भोलेनाथ माला धरिस, अब माला धर के आँखी काला मूंद के बइठ गिस। हमरो गुरुदेव दे, ये बेटा भगवान के नाम ला भजबे रे जी। ये अब भगवान के नाम ला जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मर जाबे, मैं बता दूं। दूसरा के नाम ला नइ लेना ना, भगवान के नाम ला भजे बर माला बना हे। सुन ना, आँखी काला मूंद के बइठ गिस गा, माता पार्वती कथे आई, ए कइसे नहीं? हमला लेवा के लाने हे, ना गोठियात हे, ना बतरात हे, अउ आँखी काला मूंद के बइठ गिस, अउ हवे तुए तुआ का, ना सास, ना ससुर।